नमस्कार। सुन यरा दे अज्जै दे अंक च अस तुं'दी मलाटी करवान जा करने आं इक बड़ी गै मशहूर हस्ती कन्नै। एह् ऐसी हस्ती ऐ जेह्दे अग्गें बड्डी बड्डी हस्तियां फिक्की पेई जंदियां न। इं'दा नूर गै ऐसा। में गल्ल करा करना बोतल दी। एह्दा नांऽ लैंदे गै असर लब्भना शुरू होई जंदा ऐ। ओ महाराज बोतल जी, ओ कुत्थे ओ? ओ आई जाओ, ओ सारे बलगा करदे न। अजकल ते इं'दे दर्शन बी मैंह्गे होई गेदे न। ओ आई जाओ, ओ देओ दर्शन भक्तें गी। लैओ जी, आई गेई। हून दस्सो, इन्नी बेसब्री किस गल्ला दी? ते जेह्ड़ी आदतां तुसें पाई ओड़ी दियां ना, ते बेसब्री ते होनी गै। पूरे 2 म्हीने बाद दर्शन होए ने तुं'दे। अच्छा, पर इक गल्ल आखां, तुसें लोकें कदें मेरी कदर निं कीती। खत्म होई निं जे कदें इस बक्खी चंड करोआई ते कदें उस बक्खी। चंगा होआ जे 2 म्हीने नेईं लब्भी। हां। इक गल्ल आखां, दर्शक आखा करदे न जे बोतल गी आखो मता घमंड निं कर। ओह् खाल्ली बोतलां ते घर बी बथेरियां, ते खाल्ली बोतलें गी हून कुआड़िये बी निं लैंदे, आखदे कोई पुग्गत गै निं पौंदी। असल कीमत ते ओह्दी ऐ जेह्ड़ी बोतला च ऐ। अच्छा, ते में निं होगी तां उस कुत्थै होना? उ'आं गल्ल स्हेई बी ऐ, बोतल च जेकर ओह् ऐ तां गै मेरी कीमत। चलो कोई गल्ल निं, दुआस निं होना। एह् सुन यरा, ओह, बोतल ते स्त्रीलिंग ऐ, तां फ्ही इसी सुन यरी आखना पौना ऐ। हां। सुन यरा गै आख। हैं, गल्ल ते तूं उस कन्नै गै करा करना ऐ जो मेरे च ऐ। ओह् ते पुलिंग ऐ। चलो ठीक ऐ, तुस ते अंतर्यामी ओ, मेरे दिलै दी गल्ल बुज्झी लेई तुसें। इक गल्ल दस्सो, 2 म्हीने दी कैद दे परैंत बाह्र आना कनेहा लग्गा करदा ऐ? उ'आं सच्च गलां तां बड़ा गै चंगा। खासकर जि'यां तुसें ज्हारें दी तदाद च लाइनां लाइयै मेरा सुआगत कीता ना, मिगी बी इ'यां लग्गा जे नशा जन होई गेआ होऐ। कि'यां मिगी घोटियै जफ्फा मारियै द्रोड़ी पे, केई ते सारें दे सामनै, ते केई छुप्पियै मिगी चुम्मियां दिंदे नेईं थक्का करदे। तुं'दी इस खुशी च होर कु'न-कु'न शरीक होआ? बथेरे, पीनट्स, चिप्स, सलाद, मूंग दाल, आइस क्यूब, चिकन पकौड़ा, तंदूरी मच्छी, बॉयल अंडा, फ्राइड ड्राई फ्रूट, नारदाने दी चटनी ते खासकर सारें शा पैह्लें पता ऐ केह्? खारा सोडा। आहो। अच्छा, आमतौर पर लोकें दी पसंद होंदी ऐ। कनेही पसंद? लोक आखन थ्होनी लोड़चदी बस। जिंदे पासै कदें पैह्लें नक्क मूंह चाढ़ियै दिखदे हे ना, उ'ऐ थ्होई जा भामें, पर थ्होई जा बस। हां। तुं'दी भैन दा केह् हाल ऐ? कु'न? फ्रूटी? उस बी चंगा नचाया सारें गी। हां। उ'आं इक गल्ल दा परता ते देओ, नांऽ फ्रूटी ते कनेहा फ्रूट? उसी पुच्छ, मेरे कन्नै मेरी गल्ल कर। हां। ठीक ऐ जी, तुसें नराज निं करना। अग्गें गै तुस केई चिरें बाद दर्शन देआ करदियां ओ। चलो, इक गल्ल दस्सो, जो तुं'दे च ऐ, तुसें तंग ते निं करदा? मेरा मतलब, उस शा कदें तंग ते निं पेइयां? उस शा मता तंग ते तूं पेदा ऐं। डट्टा खु'ल्लै सेही इक बारी ते गटागट। तुं'दे पर गाने बड़े बने न। जो नच्चना जानना ऐ, उस उप्पर गै बनने। मेरे अंदर जन्म घुट्टी दी थाह्र नच्चन घुट्टी ऐ। पता ऐ, जो बी पींदा ऐ ना, पैर अपने आप हिलना शुरू होई जंदे न। आहो। तुस मैंह्गी बड़ी होई जा'रदियां ओ। पर लेने आह्लें दी तदाद च फर्क आया? कीमत भामें जिन्नी मर्जी रक्खी लैओ, पर जो में ऐ ना, में ऐ। इक इल्जाम ऐ, तुं'दे करी घरा च खड़मल पेई जंदा ऐ। मेरी स्हेली वोदका गी लेई जा करो ना घर। आहो। एह् केह् गला'रदियां तुस भला? चुप कर, मूंह् निं खला मेरा। तूं ते उ'आं बी ढक्कन खोलने दी गै कोशश च लग्गे दा ऐं। सुन, विस्की लैनी ना तां वोदका लेई जाना, ते बियर लैनी तां ब्रीजर लेई जानी घर। दिक्खेआ फ्ही, मजाल ऐ, घरा च खड़मल पेई जा। आहो। ते बडलै दवै सिर फगड़ियै बेही गे, है नी? इक दुए गी निंबू ते इमली चटाओ। आहो। अच्छा, तां गै बाह्र आह्ले चटनी कन्नै दिंदे न। पींदे जाओ, तुआरदे जाओ, ते फ्ही चाढ़ने आस्तै दोबारा पींदे जाओ। ओ भाई, तुं'दे जनेह् बड़े चलाक बी ते होंदे न। पैह्लें बार गड्डी च गै अद्धिया पऊआ खिच्ची लैंदे न ते फ्ही रोह् मारने गितै आई जंदे न बार च। आहो। गम होऐ तां पीनी, खुशी होऐ तां पीनी, जे मती पलोई जाए ते तुआरने आस्तै बी पीनी। लग्गेआ पता? हर घड़ी अ'ऊं गै कम्म औन्नी आं। हां। तुसें मूंह् लांदे गै हुशियारी की आई जंदी ऐ? हैं? सुने दा नेईं? शराब ते शबाब। तुं'दे पर लखोए दा होंदा ऐ, सेह्त आस्तै हानिकारक, ते फ्ही बी। इस पिच्छें ते दोआइयां बनाने आह्ली कंपनियें दियां चालां न, हुशियारी दिंदियां न। पुत्तर, पी हां भला, ते तुस हुशियार, पी लैंदे ते दोआइयें दा कम्म धड़ल्ले कन्नै चलदा रौंह्दा। हां। अच्छा? हून तूं बी दस्स हुशियारी, जी मुत्तरा करदी, लारां टपकाई जा करना ऐं। हैं। ओ भाई, खिच्च कोल खारे सोडे गी हून, ते खोल मेरा ढक्कन। तुगी दिक्खियै ते मिगी तेरे उप्पर तरस आवा दा ऐ। कुतै आपूं गै मेरा डट्टा नेईं खु'ल्ली जा, हैं, ते तौले थमां तौले तेरे मूंह् च जाई पवां। फूड पाइप च साड़ पौंदा जा ते तुगी ठंड पवै। हां। अच्छा जी, वक्त होई गेआ। नेईं, नेईं, उसदा नेईं, प्रोग्राम खत्म करने दा। तां जे अगला प्रोग्राम शुरू होई पा। जरासीम कीड़े तंग करा करदे होने हून। बलगना औखा, तौल कर, तौल। ओ, तुस चुप करगे तां गै ते। अच्छा जी, प्रोग्राम खत्म करने दी इजाजत देओ। अगले अंक च तुं'दी मलाटी करोआगे कुसै होर खास किरदार कन्नै। तां तकर नमस्कार।